जिंदगी म जाके देखव, घर म चूल्हा जलाए के घला साधन नइ रहय। कभी-कभी अइसन भी मौका आथे कि चौर दार के घला ठिकाना नइ रहय, लेकिन कलाकार हर आप मन ल हंसाए बर, गुदगुदाए बर ये रंगमंच म रहिथे। घर में जाके देखव, उंकर झांक के देखव, कतिक दीनहीन जिंदगी रहिथे। लेकिन कलाकार कलाकारी नइ करही, त बनही कइसे? संगी हो, सबो अंतस के पीरा ला अपन हिरदे म रख के कलाकार आप मन के बीच आथे। अब आप मन घला वो मन ला बहुत प्यार देथो, बहुत स्नेह देथो, जइसे कि आज आप सब मन ले हमला वो प्यार, वो दुलार मिलत हे। आसरा के ये सबसे पहली तो ये माटी ला प्रणाम करंव, जौन माटी म राग अनुराग के मंचन होवत हे, सादर प्रणाम करंव आप जम्मो झन ला। और लेवव मया भरे गीत आप जम्मो के बीच सादर समर्पित हवय।